बिलासपुर के एक सामाजिक संस्था ह पांच झन बैगा लइका मन ला गोद लेके उकर मन के स्कूल के फीस जमा करके संगे संग उकर मन के लालन पालन के जम्मो भूमिका ला निभावत कइसे हे, देखव हमर एक खास रिपोर्ट। बिलासपुर जिला के मोहंती स्कूल म पढ़ने वाला बैगा छात्र छात्रा मन के फीस जमा करे बर एक सामाजिक संस्था आगू आए हे। पायल एक नया सवेरा फाउंडेशन डहार ले ए बैगा आदिवासी लइका लड़की मन के फीस जमा कराए गे हे। ए संबंध म समाज सेविका पायल लाठ ह बताइन कि बैगा आदिवासी लड़का लड़की मन के पढ़ाई लिखाई बर उनकर संस्था ह पाछू दिन ले लगातार काम करत हे। पायल एक नया सवेरा वेलफेयर फाउंडेशन का यही प्रयास है कि कोई भी बच्चा शिक्षा से वंचित ना रहे। तो इसीलिए आज मोहंती स्कूल से हमारे पास आया था कि पांच बच्चियों हैं जो बैगा जनजाति की बच्चियां हैं, उनकी फीस भरनी है। तो हमने तुरंत ही ये डिसाइड किया कि आज यहाँ पे आके बच्चियों की फीस भरेंगे। फिर हमको पता चला कि बच्चियों के पास स्कूल यूनिफॉर्म नहीं है, तो हमने ये सोचा है कि school uniform, school dress proper, ताकि बच्चों को भी एक अच्छा लगे यहाँ आके, बाकी बच्चियों को देख के कि हमारे पास भी यूनिफॉर्म है और उनका पढ़ाई में और अच्छे से मन लगे। बैगा आदिवासी लड़का लड़की मन के पढ़ाई लिखाई के सुविधा उपलब्ध कराए बर बिलासपुर मोहंती स्कूल के प्राचार्य ह किहिन कि आदिवासी लड़का लड़की मन ल पढ़ाई लिखाई से जोड़े के बाद ही उनकर समाज के विकास तेज गति से हो सकत हे। ये मामला में सामाजिक संस्था डहार ले करे गे मदद बहुत अच्छा प्रयास हे। पायल नया सवेरा फाउंडेशन का मैं बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। बैगा जनजाति के पांच छात्राएं हमारे स्कूल में, पहली बार बैगा जनजाति के छात्र हमारे स्कूल में एडमिशन लिए हैं और हमें हर्ष है कि इस फाउंडेशन द्वारा बहुत ही अधिक मदद की जा रही है। बच्चे भी उत्साहित हैं ताकि वे अच्छे से पढ़ सकें, इसके लिए वे बहुत हर्ष महसूस कर रहे हैं और साथ ही साथ शाला परिवार की ओर से मैं फाउंडेशन का बहुत बहुत धन्यवाद अदा करती हूँ। स्कूल म बैगा आदिवासी लड़का लड़की मन के पढ़ाई के जौन व्यवस्था हो हे, ओला देखत दूसर स्कूल म घलो ऐसे प्रयास करे के संभावना बाढ़ गे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।